नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते जेकर एह् गल्ल करां अज्ज दे इस सैगमेंट दी, यानी कि ऑपरेशन डोगरी शब्दें दा, ते अज्ज लेइयै हाजिर आं अ'ऊं तुं'दे सारें दे आस्तै। सारें शा पैह्लें तुं'दे सारें कोला में माफी मंगना चाह्ङ, क्योंकि इस सैशन दी शुरुआत बड़ी चिरै होन लगी ऐ। ते चिरै कैं होन लगी ऐ, एह्दे पिच्छै कोई कारण ते नेईं हा, लेकिन थोह्ड़ा जेहा व्यस्त रैह्ने दी बजह कन्नै तुं'दे कन्नै मलाटी ऐ जेह्ड़ी, ओह् मेरी नेईं होई पाई। लेकिन हून में गल्ल करां, जे अज्जै दे शब्द दी गल्ल करां, ते शब्द बड़ा मिट्ठा ऐ, शब्द बड़ा प्यारा ऐ। गल्ल करां ते ग्राएं पिंडें च मेरा चक्कर लग्गेआ, ते ग्राएं पिंडें च जाइयै में इक चीज जेह्ड़ी ऐ, ओह् दिक्खी, सादगी ते सुंदरता ते पवित्रता। ते ग्राएं दे किश शब्द जेह्ड़े न, ओह् जिसलै बजुर्गें कन्नै बैठियै मलाटी करियै गल्लबात कीती, ते उ'नें किश शब्द दित्ते मिगी, क्योंकि इस प्रोग्राम गी ओह् अक्सर दिखदे न। ते गल्ल करां अज्जै दे शब्द दी, ते अज्जै दा शब्द ऐ डुआठन। दिक्खो, डुआठन जेह्ड़ा शब्द ऐ, अक्सर जे शैह्री लोकें दी गल्ल करां, ते उं'दे गित्तै एह् शब्द जेह्ड़ा ऐ, थोह्ड़ा जेहा ओपरा होई सकदा, जेह्ड़े खास तौर पर ग्राएं पिंडें थमां कोई नाता निं रखदे, कोई रिश्तेदारी निं, कोई किश निं, उं'दे आस्तै डुआठन जेह्ड़ी ऐ, ओह् थोह्ड़ा जेहा दिलचस्प शब्द होई सकदा, नमां शब्द होई सकदा। लेकिन ग्राएं पिंडें च इस शब्द दी, यानी कि डुआठन शब्द दी इक म्हत्तवता बी ऐ ते इस शब्द दा इक बड़ा मान सम्मान ते प्रेम बी ऐ। अक्सर तुसें दिक्खेआ होग, लोकें दे डुआठन, यानी कि जिसलै घर बनदे हे ते जेह्ड़े दरवाजे होंदे हे, जेह्ड़ा मेन गेट जिसी गलांदे न, अज्ज दे दौर पर जिसी गेट गलांदे न, ओह् अक्सर देआरा दी लकड़ी दा होंदा हा। ते जेह्ड़ा डुआठन बनाई दी, जेह्ड़ी थल्लै बन्नी लाई दी होंदी ही, जिसी डुआठन गलांदे हे, ओह् कुड़ियें आस्तै वर्जित होंदी ही कि तुसें उसी पार करियै नेईं जाना। अक्सर तुसें सुनेआ होना कि दादियां, नानियां जेह्ड़ियां पोतरियें दोतरियें गी जरूर गलांदियां कि "एह् फलाने दे घर निं जायां, एह् जे तूं डुआठन टप्पी ते अ'ऊं तुगी फिरी छोड़ना निं ऐ।" एह् शब्द तुसें अक्सर सुने दे होने ते एह् अक्सर शब्द हून बी ग्राएं पिंडें च जेह्ड़े ऐ बोल्ले जंदे न, ते जेह्दी बजह कन्नै कुतै ना कुतै इक निक्का प्यार, निक्का बी निं में गलाई सकदी, इक बड़ा असीम प्यार ते इक पवित्रता दी जेह्ड़ी बखानता ऐ, ओह् डुआठन शब्द, यानी कि घरा दा जेह्ड़ा मेन दरवाजा ऐ, जित्थों तुसें अंदर जाने गित्तै, जिसलै बी कुसै दे घर जाना, ग्राएं पिंडें च अक्सर, ते उत्थों दी जेह्ड़ी डुआठन ऐ, ओह् टप्पना कुड़ियें आस्तै थोह्ड़ा जेहा वर्जित मन्नेआ जंदा कि तुसें फालतू कुसै दे बी घर नेईं जाना, जे तूं डुआठन टप्पी ते फ्ही तुगी मेरे कोला कुसै ने निं बचाना। ते मतलब इस चाल्ली दी मावां बी अपनी धियें गी इ'यो सिक्ख मत दिंदियां न कि तुसें फालतू कुतै अग्गें पिच्छें नेईं जाना। ते एह् कल्चर हून बी कुतै ना कुतै प्रमोट होआ करदा ऐ, जिसी में जिसलै ग्राएं पिंडें च दिक्खेआ ते मेरा मन बी काफी खुश होआ। ते में सोचेआ की निं दर्शकें कन्नै अज्ज मलाटी करियै अज्ज ऑपरेशन डोगरी शब्दें दे इस शब्द च एह्दा बी ऑपरेशन करचै, इस बारै बी जानकारी देचै। ते फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। कल परतियै 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी करगी नमां शब्द लेइयै। जे तुस बी किश शब्द देना चांह्दे ओ, ते जरूर कमेंट सैक्शन च लिखियै दस्सी सकदे ओ। फिलहाल देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।